नेशनल न पर इंटरनेशनल लेवल ते वञी करे नाला कमाया आहिनि ऐं अहिड़े तरीक़े सां असां वटि हर हफ़्ते वारो प्रोग्राम जेको आहे हर बार ॾींहुं सतें खां वठी लॻी वेंदो आहे टाइम थोरो घटि हूंदो आहे हेॾी वॾी पर्सनैटी हुन लाइ कलाकु मुंहिंजे हिसाब सां मां वरी सोचां पियो त यार कहिड़ा कहिड़ा गैस

त तो जिता तो उन्होंने स्टार्ट किया चार पच नारा जद मुस्तफ़ा की वे

बाकी खैर है यो इन जो वजह यो भी आया था साई हां डायरेक्शन जी तरफ घणा है हाँ। सो हाने वही करे सिर्फ इंस्ट्रक्शन दीना ना एक्चुअली लॉकडाउन जे करे थोड़ो जाहिर है रमजान हो तो हाँ। लॉकडाउन पो शूटिंग्स रे करदे करदे थोड़ो वजन आज मुके लगो तो हम को, को दवाई देने वाले हां दवाई दी पक्की लग तो ऐसे ही रहे हां वजन से इंटरव्यू शुरू हुआ है वजन से नहीं आपने तारीफें ता तारीफों इतरू कयो ना कि मुजो वजन वधी वजन वधन तो

सरप्राइज़ बि आहे न असांजो जेको आहे तमामु सुठो जेको ओवरऑल हिते असांजो डायरेक्टर चऊं सॼो शो असांजे शो जो डायरेक्टर जेको आहे इज़ अ वेरी काइंड वेरी लविंग ऐं हमेशह सम्झाईंदो आहे कंहिं फॉर्मुलो बि न हुजे मूंखे त ॿ गिलास तूं पाणी रोज़ु गरम थींदो पर स्टाट कयो ॿ गिलास पाणी

त हुते गेस्ट वयुसि ईअं जीअं हिते आयो आहियां त हुन जॾहिं असांजा हुते डायरेक्टर वग़ैरह हुआ जेका सी ईओ साहिबु उनखे सुठी लॻी मुंहिंजी आवाज़ चईं तूं शो कंटीन्यू कर पोइ शो कंटीन्यू करे छॾियो पोइ हुन खां पोइ नादानी आहे

ਗਰੇ ਬਸ ਖਤਮ ਥੀ ਉਹ ਅੱਛਾ ਬਾਬਾ ਜੀ ਡੈਥ ਥੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਸ ਐਕਟੀਵੇਟਿੰਗ ਬਸ ਖਤਮ ਹੋ ਤਾ ਨੋਰਮਲ ਜੌਬ ਵਰਕ ਉਹ ਸੁਲਤਾਨਾ ਆਪਾਂ ਮੁਕੇ ਆਫਰ ਕੀ ਸੁਲਤਾਨ ਸਿੱਦੀਕ ਸਾਹਿਬ ਕਿ ਤਾ ਤੂੰ ਛਾਪੂ ਕਰੀਂ ਅੱਜਕੱਲ ਹੀ ਮੈਨੂੰ ਬਸ ਨੋਰਮਲ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਲੋ ਸ਼ੋ ਹੈ ਉਹ ਡਾਇਰੈਕਟ ਕਰਦੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਤੁਮਕੇ ਚਾਹੀਦੀ ਨਹੀਂ ਤੇ ਡਾਇਰੈਕਟ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਸ਼ੋ ਆਇਆ ਬਸ ਮਨਨ ਦਾ ਇੰਟਰਵਿਊ ਠਣਾ ਹੈ ਕੈਮਰਾ ਸ਼ਾਦਤ ਕਸ਼ਮੀਰੀ ਹੁੰਦਾ ਕੈਮਰਾ ਤੇ ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਠੀਕ ਹੈ ਓਕੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਉਹ ਸ਼ੋ

तो उन्हें जो सर मैंने बीए किया है तो मेरा <laughs> यार एक तो अंग्रेजी के दो एक खर सीखे वो भी उल्टे पहले ए आता है फिर भी आता है हाँ, तो हाँ, तो बाबा दो जी कॉमेडी लाइफ सुठी हुई नहीं लाइफ ड्रामा एक मटर ड्रामा हो जो सीनियर हूँ उनके खबर होंगी तो बाबा कॉमेडी भी कही तो बाबा विलन थी अचानक ड्रामा बसि ईअं ई असां यासिर जी ह्यूमर बि सुठो आहे हिन फस्ट टाइम असांजी इंडस्ट्री घटि थोरो टाइम थियो ॾह ॿारहं साल इंडस्ट्री खे फिल्म जो, जो। फिल्म फिल्म रिस्क करण कीअं रहियो फिल्म आहे त सभु कुझु न माण्हू मतिलबु सिखंदा कंदा त सिखंदा

मुतासिर हर सक्सेसफुल माण्हू खां हर सुठे माण्हू खां हर सीनियर खां जेके थोरो बि कमु ईंदो आहे या न बि ईंदो आहे कुझु न कुझु क्वालिटी हूंदी त मां मुतासिर जल्दी थींदो आहियां मूंखे सुठो लॻंदो आहे की अल्ला ताला जेतिरी बि मख़लूक में जो बि कुझु आहे जेको बि आहे सभु सुठा आहिनि त उहे इंस्पिरेशन इलाही आहिनि एक्टिंग में बि डाइरेक्शन में बि

कश भाई यो चुपके चुपके तहां दे डाडा माने सीरियस तरफ वरी यो वरी एकड़ मानु अचानक से दिसे त कॉमेडी मानु वरी सीरियस ड्रामा तो टाए ये भी एकड़ नई फील्ड है नया एक्सपीरियंस असल में ते टैलेंट तो हुंदो है मानु बट जे माशाल्लाह ता सिंगर लाई छुटा ता होस्टिंग लाई छुटी बे रिसर्च भी सुठी है एंड इट इज ऑल अबाउट हाउ यू फोकस ऑन समथिंग ना ता अगर भाईजान जी एक्टिंग लाई सुठी है होस्टिंग भाईजान मदर भाई सुठी तो करे ਫੋਕਸ ਟੈਂਡ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਟੈਲੈਂਟ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਮਤਲਬ ਹੀ ਸ਼ਾਖਾਂ ਬ੍ਰਾਂਚਸ ਐਂਡ ਡਿਫਰੈਂਟ ਡਿਫਰੈਂਟ ਯੂਨਾਇਕ ਤਾਂ ਅਗਰ ਤਾਂ ਅਗਰ ਗਾਣਾ ਸੁਠੋ ਗਾਇੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਐਕਟਿੰਗ ਨਾ ਕਰ ਸਕੋ ਟ ਇਟ ਇਜ਼ 올 ਅਬਾਊਟ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਜੀ ਕਿਤਰਾ ਪਾਂਜੇ ਮੱਥੇ ਮਤਲਬ ਫੀਲ ਮੈਂ ਜੋ ਪੋਤਾ ਜੋ ਲਾਈਨਸ ਪਾਣੇ ਖੁੱਲਣੇ ਮੇਂ ਮੇਂ ਖੁਸ਼ਕਿਸਮਤੀ ਆਇਆ ਕਿ ਮਾ ਮਤਲਬ ਹਾਰਡ ਕੋਰ ਇਹਦੀ ਸਖਤ ਕਾਮੇਡੀ ਕੰਦੋ ਐਸ ਡਰਾਮਨ ਮੈਂ ਤਾਂ ਐਕਸਟਰਾ ਦੀ ਮੈਂਗੋ ਪੀਪਲ ਹੋਇਆ नदानी वग़ैरह में जकरिया कुल्स इहे सभु कंदो हुयुसि त जॾहिं मां डायरेक्शन में आयसि त चैनल ऐं जेका सुल्ताना या हुमायूं सईद जो ड्रामो इहो सुञारा मतिलबु हुननि जी प्रोडक्शन हुई त हुन मूंखे ऑफर मतिलबु चांस ॾिनो न डायरेक्ट करण लाइ त पोइ मूं हंड्रेड परसेंट पंहिंजो कोशिशि कई कयसि सुठो ठहे हिकिड़ो त

इन सॼी असां चवंदा आहियूं असांजी यूथ आहे तव्हां छा था सक्सेस जी तव्हांजी राज़ कहिड़ो आहे तव्हां कहिड़ी शइ जे करे मतिलबु आहियो माना कोई रीज़न स्पेसिफिक आहे हिकिड़ा माण्हू पंक्चर हूंदा आहिनि जीअं अक्षय कुमार चई लॻे उथंदो आहे त चई लॻे त उथंदो माना अहिड़ी काई आहे अहिड़ी का शइ

हुनखां इम्प्रेस थियां की यार ही जीअं जीअं डायरेक्शन में नदीम बेग साहब सुठो नालो आहे मूंखे वणंदो आहे पाण माण्हू इलाही सुठो आहे ऐं ईअं ई ॿिया डायरेक्टर हसीब हसन आहे ऐं जेका सुठा डायरेक्टर आहिनि हुननि जो कमु ॾिसंदो आहियां सीनियर्स आहिनि असांजा त बसि पोइ हुनखां पोइ हंड्रेड परसेंटीकेशन आहे किचन टाइप आहे ईंदा आहिनि इहो ई आहे की हू माण्हुनि खे पसंदि हूंदा आहिनि हलंदा आहिनि की मतिलबु हिकिड़ो माण्हू पंहिंजो जेको बिज़नेस कंदो आहे इन ई बेस ते कंदो आहे न की यार हू हले करे थोरी माण्हू ॾिसनि

माण्हू कंहिं सिफारिश ते वेही सघे थो कमु करे सघे थो हिकिड़ो साइन करिणी आहे या चैक करिणा आहिनि नंबर वग़ैरह हू त थी सघे थो पर जेको टेलेंट कुदरती जेको अलाह सां ई तव्हांखे ॾिनो आहे सही असां वटि एतिरो को एतिरा इंस्टीट्यूट्स बि कोन आहिनि जेको एक्टिंग तव्हांखे सेखारे वेई तव्हां त रॉ हूंदा आहियो न पोइ कंदे कंदे ईंदी आहे पाण ॾिसंदा आहियो शिशे में की यार हीअ उहो सही कोन कयो हीअ कोन्ह कयो या तव्हांखे सुठा डायरेक्टर मिलंदा आहिनि स्क्रिप्ट तव्हांजो सुठो हूंदो आहे त तव्हां थोरो सही

ओहिड़ी ई टाइमिंग जी कोशिशि कंदो हुयुसि पहिरीं नंढे हूंदे हींअर ही बि जेका कॉमेडी जेका बि आहे थोरी जीन्स में बि आहे बाबा बि कॉमेडी कंदो हुओ यासत जी बि कॉमेडी सुठी आहे फरात असांजो भाउ डेंटिस्ट आहे उहो डॉक्टर आहे हुनजी बि सुठी आहे वकार साहिबु आहे पर जेको मूं बाक़ाइदा स्टेज ड्रामा ॾिसी ॾिसी उमर शरीफ़ साहिब जा हू ॾिसी पोइ मूंखे हू इलाही वणंदो जेको जिम कैरी

स्टॉप ना हो जाए कि यार कॉमेडिया ये ये करे करे मरदा थी दानी भाई अक्सर के जनन कॉमेडी मूवमेंट जरूरी है हर जनन सीरियस एक्टिंग को कॉमेडी लाई दुखी आ कदे कदे मूड भी ना पर उने ही फिल्मों में उए कम दुखियो कम कॉमेडी मुजी ऑफ है मा जे छुट्टी होती ना काम की हां

त कोशिशि त हूंदी आहे असल में इहो बि हूंदो आहे न त असां सिंधी एक्टर्स खे उर्दू ड्रामनि में खणी न सघंदा आहियूं एक्सेंट जे करे एक्सेंट ते कमु कनि तव्हां इहो ॿुधायो त एक्सेंट ते कमु कयो बाक़ाइदा जीअं पारस लास्ट टाइम आयो या अलीगुल आयो त उन्हनि जी वरी उर्दू ॾाढी ज़बरदस्त आहे जीअं तव्हांजी सॼी फैमिली सिंधी घर में ॻाल्हायो या उर्दू ई ॻाल्हायो असां घर में उर्दू ॻाल्हाईंदा आहियूं उर्वेजो ई बाबा ऐं

કાને પ્લાન કયો આ કરે સિંધી ડ્રામો સિંધી કો સટી ઓફર ઇનડીર મના થોડી કનાસ પણ યે કે ઓહી ગાલા કે ઓફર દી ગાલા હે બો મેણુ કે યે ખુશ થીન ખપે કે તા જો સિંધી ભા

ਜੀ ਹਣੇ ਅਸਾਂ ਦਾ ਪਾੜੇ ਸਰੀ ਮੁਲਕ ਹਨ ਉਹ ਪਾਣੇ ਹੀਰੋਸ ਤੇ ਘਣੋਤਰ ਕਮ ਕੰਨ ਠਾਈਂਦਾ ਜੀ ਅਸਾਂ ਲੈਜੈਂਡਸ ਹਨ ਹਣੇ ertsul ghazi ਉਹਨਾਂ ਜੀ ਤਾਂ ਚਾਹੋ ਗਾਲ ਕਹੀ ਤੁਰਕੀ ਜੀ ਤੁਰਕੀ ਤੁਰਕੀ ਜੀ

हाँ। हाँ। दा। दानिशाई तो की जरूर कमरों पर कम कोशिश <laughs> <बिल्कुल> न <मेसेज laughs>

जी कश्व, ना हो कश। हाँ। हाँ। वो डिफरेंट हो है जो जो देखती सच जाता स्टोरी थी उसकी खास में एक टॉक्सिक हस्बैंड था हाँ। और बड़ा ही बीवी की पब्लिक में बेजती करता था और पब्लिक के सामने गिफ्ट दे रहा है अकेले में बेजती पे मतलब

पोइ नेक्स्ट असांजो चुपके चुपके तो लाइट मूड हो ऐं इश्तमाशा थोरी थोरी इश्क हो हुन में करणा हुओ इश्कारा बि टोटल डिफरेंट स्टोरी आहे ऐं तव्हां ॾिसंदा इलाही सुठो

तो अगर डायरेक्ट कास्ट क्या वह भी है। पर ये ना कि यार हरूभरू तो कोशिश क्लां जैसे दोस् फोन कह मैसेज मुझे एक्टिंग करनी है तो चाहिए ऑडिशन को मोक डिफरेंट ड्राम में फेवरटिजम तो मतलब जिते कि फेवरेटिजम होंगे पड़ो सपोर्ट कर नजर के रखो बड़ वही दफो चांस देखो बार बार नो डिस्क्रिमिनेशन तो है

थी ना मंजिल पर एक्टिंग यार रातो रात रातो रात ये हाँ। राथ राथ। राथ है। है ये बे के बे के ये मैं ये, गाड़ी ये, हम पार्टी कर रहे हैं हाँ। रात हाँ। है है में है पर वायरल करें वक्त बदल गया हालत बदल गया भी ड्रामा मिले

कामियाबु आहे त सुठो टाइम आहे जेकॾहिं तव्हां समटाइम तव्हां शयूं नथियूं हलनि ड्रामा नथा हलनि कमु नाहे त पोइ तव्हां छा कंदा मतिलबु इनखे सस्टेनेबल करण लाइ मेंटेन करण लाइ बि खपे थो न के माण्हू हूंदा छॾे वेंदा आहिनि क्विट करे वेंदा आहिनि पर तव्हां छा कंदा हुननि में लेट सपोज़ कुझु ड्रामा न हलिया स्किप न हलियो फिल्म न हली बिज़नेस न कयो त पोइ छा माण्हू डिस्करेज त थिए थो न तव्हां वटि कहिड़ी इंस्पिरेशन हूंदी आहे तव्हां छा असल में ड्रामा जेका हूंदा आहिनि न हू ॾिसो उहो ई ॻाल्हि आहे स्ट्रगल त कंटीन्यूअस आहे ड्रामो न हलंदो आहे हिकिड़ो न हलंदो आहे या ॿियो न हलंदो आहे त कश कोशिश त माण्हू रखंदो आहे पर इबादत ऐं दुआ ऐं थोरो डाउन टू अर्थ माण्हू खे रहणु खपे थोरो लिमिट में रहणु खपे ऐं उहो ई ॻाल्हि आहे की कोशिशि इहो ई करे कि यार बसि जेको कामयाबी आहे न हुनखे मथे ते न आणे नॉर्मल रहे माण्हू की यार ठीकु आहे हीउ वक़्ती आहे थी सघे थो सुभाणे बी नॉर्मल असां ॾिठो आहे हेॾा एॾा वॾी वॾी पोस्ट वारा भई हिकदमि कुझु थी वेंदो आहे बिल्कुलु ई नॉर्मल त जॾहिं तव्हां नॉर्मल रहंदा की कामयाबी में बि ऐं नॉर्मल हालात में बि त जॾहिं तव्हां में फ़र्क़ु ई कोन ईंदो न त तव्हां कॾहिं बि नाकाम थींदा ई कोन माण्हुनि खे लॻंदो ई कोन ही नाकाम बि आहे सही पर हू सोचंदा की यार हीअ त सभु इअं ई आहे हमेशह हाणे हीअ कामयाबु आहे नाकाम आहे असांखे ख़बर नाहे पर ईअं ई हूंदो आहे

वो चुपके चुपके बिल्कुल ही कॉमेडी लाइट मुड़ाई हो <laughs> हाँ नहीं दुबारा ही बिल्कुल डिफरेंट है निगापो डिफरेंट है तो ये कौन थे वो आएगे यार ये सेम चीज हो रही है सेम so तो डिफरेंट, डिफरेंट स्टोरी डिफरेंट कास्ट हर ड्रामे में कास्ट डिफरेंट है ज़रूर सवाल डाटा जबरदस्त आया है इनको जरूर पढ़ो ही गु

हुनजी निटिंग सुठी हुजे ड्रामा ड्रामा डायलॉग सुठा हुजनि ऐं हुनजी स्टोरी कीअं पई मूव करे सभिनी खां सभिनी खां इम्पोटेंट आहे स्क्रिप्ट कंहिं बि शइ में मतिलबु जीअं अगरि तव्हां सुठा कपिड़ा पाईंदव त तव्हां सभिनी खां पहिरीं कपिड़ो ॾिसंदा आहियो यार कपिड़ो कीअं हाणे हिन जो प्रिंट थिया हूंदो जीअं तव्हां ज़मीन घर ठाहींदा आहियो त पहिरीं तव्हां ज़मीन इलाइक़ो ॾिसंदा आहियो यार इहे कीअं आहे हाणे मां हिन में इमारत कीअं ठाहींदुसि त इम्पोर्टेंट ड्रामे लाइ इम्पोर्टेंट आहे कॉन्टेंट अगर तुम स्िप्ट सुटर सुायरेक्टर अगर एवरेज एक्टर भी आठ लगता को स्टार सुंदी का पे तो चूज योर स्क्रिप्ट वॉइसली ना, दिमाग mm. मतलब सोचे समझे तुम स्क्रिप्ट चूज कर मेटो लगेड एक्टिंग है कि तारीकर पंहिंजे अंदर बिल्कुलु हाणे मां उहो ई आहियां मां पागल जो कैरेक्टर मां पागल आहियां बसि त पागल ई रहंदो नॉर्मल माण्हुनि सां बि मिलंदो न ड्रामे जे अलावा त हू हुन में ई रहंदो जेसिताईं ख़तमु न थिए फिल्म में घणो करे माण्हू जेको आहे इंडिया में नवाज़ुन वग़ैरह चवंदो की यार मां पंहिंजे एतिरो मूंखे टाइम लॻंदो निकिरण में

माँ ने कहा ये छोड़ दो कर दो ये सीरियसली दानिश भाई जो ना दानिश तो भाई नॉर्मल है यार मैं एक्टिंग कही है माँ तो यहां नॉर्मल पे रायदा शेख तो बिल्कुल दानिश डाडो सठो पे गला है सर अच्छा गला, गला, गला है टेबल है सर ताय फैंस ودिया सर हां सही है फैंस ودिया देखो अब सर क्रेजी फैन को मिले ता दानिश भाई पकड़ को करें आए हो जी हां ये अमेरिका में अवार्ड शो में वैसे अब ये बुक किस का ह्यूस्टन में अवार्ड नॉमिनेटेड टू बेस्ट डायरेक्टर में इष्टवा सारा तो

बड़ा वेरी गुड सरकार पगार था। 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 भाए था। भाए था। का बगैरता ऐलान के है ना नरेश भाई ताऊ ने बोला डीजल में मंगो थी पगार का पेट्रोल डीजल में मंगो थी डीजल में डब्ल्यू गाड़ा लाइन मारती

ॾुखियो हूंदो थोरो रोड okay. ते शूट करणु ऐं इलाही तेरहं प्रोग्राम तेरहं हा हू असांजी हिकिड़ी एक्टर आहे छा लाइक like, लोगो मेमोरेबल याद को हाँ। कुछ एडी का शायद है शेयर बस वो, बस हर शूटिंग में तवा के करे एटीट्यूड देखा हो आर्टिस्टन वगैरह जी हूं आई एम जनसा ता आर्टिस्ट एटीट्यूड हां ता बस आ उनके वधिक दिखन रहे ओ ये बात ये चीज यही गाल ये तो मतलब जी ता के के इंट्रोड्यूस करायो दरवाजा खोल के कहते मैंने भाईजान से भी आप सिंधी को एटीट्यूड ना दिखा ये बात दानिश भाई ये होगा ना कदा कदा ता के के इंट्रोड्यूस कराइंदा हो एवरी वो ता के वो अखियो दिखान शुरू करना घणी एड़ा सा किस्सा बुधाइन ता से

चाते चाते थिदो ना मके बडा बडा आर्टिस्ट मतलब सा फौरन कॉमेडी करे एटीट्यूड घट करे छ यो त हम एक प्लस पॉइंट ता यो कर सको त घणन मानन के एटीट्यूड करे दिखाईन द बाबा सा सा स्टार्ट ही छ कनो ग्रीन टी खकनो पहिले वो एकडे इंटरव्यू छ भाई एक्टिंग इनी काम द से एटीट्यूड घणा वो तिकडो एक्टर आयो द हु शूटिंग में सीरियस हा हा ओते बैठो है ते बैठो है सीरियस तो मुजो क्या हो यार सब कह दे थे घर में हा जी जी दानी पे तो मतलब त सीरियस क्यों हा

घर तो सुबह उठा शूटिंग फ्रैश थूटिंग पर रात डे बजे जैसे घर वाइम वो वरी, वरी फ्रैश थी सुमी <laughs> तो घर में घट आयो शूटिंग तय चौवीस कलाक एक्टिंग नॉर्मल बी नेचर अगर सीरियस मैसेज आयो इमदाद जमाली अस नादानिया ड्रामे के मिस क्यूं उन पार्ट शुरू

ਨਵਰੀਓ ਕਲਰ ਕੰਬੀਨੇਸ਼ਨ ਬੜਾ ਦਵਦਸੋ ਲੱਗਿਆ ਹੈ ਖੂਬ ਸਲਫਲ ਲੱਗੇ ਗਾੜੀ ਵਿੱਚ ਸਮਾਰਟ ਵੀ ਡਾਡੋ ਸੋਨੋ ਵੀ ਆਏ ਮਸ਼ਾਅੱਲਾ ਮਤਲਬ ਜ਼ਰੂਰ ਮੇਕਅਪ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਦਾਨਿਸ਼ ਭਾਈ ਹਾਂ ਬਸ ਕਰ ਯਾਰ ਮੇਕਅਪ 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 ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ ਹੈ ਯਾਰ ਅਸਲ ਰੋਜ਼ ਤਾਂ ਵੀ ਰੋਜ਼ ਫੇਸ ਵਾਸ਼ ਕਰਨਾ ਕਰ ਹਾਂ ਉਹ ਤਾਂ ਕਿ ਜ਼ਰੂਰਤ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਕਰਨ ਕਰ ਚੇ ਮਤਲਬ ਤਾਂ ਛੋਟੀ ਸਿੰਗਰ ਗਾਣੋ ਪੁਗ ਗਾਇਨੋ ਹਾਂ ਪਲੀਜ਼ ਹਾਂ ਇੱਕੋ ਗਾਣਾ تھا سا کي ڪجهه ٻڌايو ٿا مانو سڀني کا پيارو هو هڪڙو ماڻهو ٺھڙو ٻڌايو ڊيمو ڏيو جي سنڌي جڙي ڪوارا جي ان چا هو ٿو ٿا گائ سگوں گائ سگوں ٿا جي سنڌي ہاں سنڌ جا ماڻهو اسان کي چئو هڪڙو ماڻهو وارو گاري هڪڙو ماڻهو سچو ہاں هڪڙو ماڻهو हेकड़ो मानु हाँ दानिश भाई डेडिकेट भाई हेलो बाबा सट्रे मानु है ना यू मानु है यू मानु है यू मानु जगह मानु जगह मानु थी है मानु थी मानु थी है तो इस हिंदी जो एक टिपिकल जुमलो जो कोताह के घनो याद हो जे माता के बुद्धि बाबा अक्सर चंदो नोरडी ना ना हु जा इटका मिटका साम सटी का लो लाठी चंदन घाटी चोर चाकी बोर माटी क्यों हूँ ये ये तो हिंदी लैंग्वेज ना है सही दानिश भाई दिमाग जी का हार्ड ड्राइव आना को

सूर परन पोयां लड़े थो प्यो वरुण ते वेठल अॻियां को सिज लहे थो वाँ। प्यो पखी परदे सजा सूर जरनि पोयां लड़े थो पियो अवी मुखिरिया विया शहरी हलिया विया शहर पंहिंजे ॾे असांजी ॻाल्हि जे

अल्लाह से ताला दुआ होता मौला पाक बड़ी कामयाबी दे आमीन नाज़ भाई कोई डायलॉग बता दे खुश रखे जो बना था यू फेस फेवरेट डायलॉग कुछ बता दे फरमाइश आ रही है आपके लिए कहेंगे राज भाई को फेवरेट डायलॉग तो ऐसा नहीं है सारे ही डायलॉग मौला जट की आपने की थी मुझे याद मौला जट का एक आपने कॉपी किया ये तो अभी ऐसे ही है वो मेरा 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 वो था हम सब अजीब से एक सी ड्रामा आता <laughs> था मेरा तो आता था मौला खुश रखे पहचाना नहीं पहचाना उन्होंने <laughs> इज्जत ही बड़ी दी कोई <laughs> पहचानता <laughs> ही नहीं <laughs> है <laughs> तो इस तरह का एक ड्रामा उसका था डॉक्टर यूनुस बटर लिखा था ड्रामा बड़ा जबरदस्त ये डायलॉग बोल दिया मैंने पता लगा बहुत जबरदस्त अच्छा ये भी होता है कि कदे कदे ता जे के भी स्क्रिप्ट आए जे की भी कहानी ठंडी है उन में छा चंद तो कहड़ी एड़ी शय हो जे की मानू के जॾहिं ड्रामो ख़तमु थिए हर एपिसोड ते पहिरियां हूंदो हुयो त असां इंतज़ारु कंदासीं हाणे कॾहिं ईंदो आहे पोइ छा अहिड़ो कहिड़ो मैसेज तव्हां चाहींदा आहियो त हर ड्रामे जे आख़िरि में उहो मैसेज हुजे त माण्हूअ जे ज़हननि ते हुजे ड्रामे जे दौरान हुजे जीअं हलंदे जीअं ॾिसो मां चवंदो आहियां कमर्शल जेका प्रोडक्ट हूंदा आहिनि उहो पंहिंजे कमर्शल में सुपरस्टार हायर कंदा आहिनि की हू असांजो कमर्शल

हुजे अच्छा इहो ईअं बि थींदो आहे त हर स्टोरीक्टर वाइज़ तव्हां माण्हुनि खे सिलेक्ट कंदा आहियो कंदा आहियो इहो हूंदो आहे डेफिनेटली ॾिसो स्टोरी जेका हूंदी आहे न हू हाणे तव्हांखे जेको कैरेक्टर आहे हू मैच करे पंहिंजी स्टोरी खां

उर्दू शोबेज़ में सिंधी आर्टिस्टनि जो न हुजण जो सबब कहिड़ो आहे वॉटिंक सिंधी माना सॼे पाकिस्तान इहा ई ॻाल्हि साॻी ॻाल्हि बलोच बि चवंदा हूंदा पंजाबी बि चवंदा हूंदा सभु उर्दू स्पीकिंग बि चवंदा की यारमारे ड्रामे में उर्दू कमु आहे ज़्यादा आहिनि इहे ई ज़हन में आहे एक्चुली त अगरि सिंधी घटि आहिनि त सिंधी चैनल बि माशाल आहिनि न चारि पंज चार, सिंधी चैनल आहिनि हुते केतिरा एक्टर कमु पिया कनि ऐं उर्दू स्पीकिंग वारे चयो यार आहे सिंधी में बि करे रेशो घटि हूंदो डेफिनेटली हूंदो उर्दू जेका लैंग्वेज आहे जे पहिरीं बि आ, कराची सेंटर हो लाहौर हो पंजाब हो ऐं इस्लामाबाद जो सेंटर हो सभु सेंटर हो न कोइटा सेंटर सभु डिवाइड थी वेंदा हुआ पंहिंजे पंहिंजे सेंटर में बि हाणे थी वियो आहे की टोटल उर्दू आहे पर कम इलाही वेब सीरीज़ बि ठहे पई त यूट्यूब ते बि ड्रामो ठहनि पिया पोइ चैनल्स आहिनि पोइ हीअं न्यू चैनल बि त हिकिड़ी शइ जी जेको आहे न हीअ घटि आहे वीकनैस आहे हिकिड़ी शइ में

છાદા સમજજો કેતરો ફરક આય મતલબ ઇને કન્ટેન્ટ મે શેન મે આજકલ તો માં સબ ડિજિટલ થેલે અન ટીવી માં ઘડતા દેસન તો ફરક પયો ના પયો આ ફરક ના પયો હી છયું વધી ગચી વે હમ તો સટુ થી પચંદા કુછ ફ્યુચર ડિજિટલ ફ્યુચર હોndo યે પહેલી ખાલી રેડિયો હો તો એક્ટર રેડિયો તો એક્ટિંગ કરંદા હો આપો પી ટીવી અચી વે માનો પી ટીવી તે આ આપો ભી ઘટ માનો કે ચાન્સ મિલ દો ઇલાઈ ટેલેન્ટ જો અંદર તાઈ કોન અચી સક્યો ظاہર હે થોડા સખતવા લિમિટેડ હો

वो ਨੂੰ ਨਹੀਂ ਆਇਸ ਆਇਸ ਕੱਪੜੇ ਪਾ ਕੇ ਜੇ ਇਸ ਦੀ ਹੈ ਹੂੰ ਵੀ ਤਾਂ ਐਕਟਰ ਹੈ ਉਹ ਜਿਹੜਾ ਅੰਗਰੇਜ਼ ਹੈ ਉਹ ਤੋਂ ਵਿੰਡਾ ਕੋਲੇ ਅੰਦਰ ਤਾਈ ਕਿਹਾ ਬਾਬਾ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਮਾਈਟਰ ਕਿੱਥੇ ਹਾਂ ਜੀ ਅਸਾਂ ਵਿੱਚ ਨੋ ਹੈ ਨਾ ਅਸਲਾਮੁਅਲੈਕ ਸਾਈਂ ਕੁਚਾ ਕਿੱਥੇ ਹੈ ਹਦਰਾਬਾਦ ਅੱਛਾ ਸਰ ਇੱਕ ਮੈਸੇਜ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਹਦਰਾਬਾਦ ਮੈਂ ਉਹਨੇ ਕਿ

ਇਕੋ ਤਾਂ ਜਦ ਰਤ ਮੇ ਵਧਿਕ ਮਾਨੀ ਖਾਈ ਸਮੁੰਦਾ ਤਾਂ ਬੇਖਾਬਿੰਦੋ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹਾਂ ਕੋਈ ਖਾਲੀ ਪੇਟ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਬਿਆ ਖੈਰ ਹੂ ਨ ਖਾਬ ਦੀ ਗੱਲ ਨਾ ਪੋਕਿਆ ਫਿਊਚਰ ਦੀ ਗੱਲ ਹਾਂ ਬਲ ਫਿਊਚਰ ਦੇ ਕਿ ਖਾਬ ਹੈ ਨਾ ਹੁਣ ਹੁਣ ਕੇ ਪੂਰਾ ਕਰਨ ਦੇ ਇਲਾਹੀ ਤਰੀਕਾ ਹੈ ਇਤਨਾ ਆਸਾਨ ਹੈ ਤਾਂ ਹੈਰਾਨ ਹੋ ਗਏ ਇਤਨਾ ਆਸਾਨ ਹਾਂ ਬੁੱਧਾ ਹੈ ਕਿ ਸਭ ਨਹੀਂ ਗਾ ਭੇਰੀ ਹੂ ਖਾਬ ਦਿਲ ਮੇ ਤਾਂ ਇੰਦੋ पोइ दिलि खां न हुनखे दिमाग़ में वठणु खपे सही पोइ हुन खां हुनखे एग्ज़ीक्यूट करणु खपे की यार हीअ मूंखे लाइफ जीअणी आहे त हुन ओहिड़े दोस्तनि सां ओड़े माण्हुनि सां हुन फील्ड जेका माण्हू हुननि जी किताबूं हुननि में थोरी रिसर्च हुन जी कोशिशि कयो हू जेको पैशन हूंदो आहे न जेको ॾिसो न असां ॾिसंदा आहियूं की यार हिकिड़ो माण्हू जेको कुझु न हो मतिलबु हिकिड़ी कुझु न हो नो बडी वियो पोइ बिलर थी वियो अमीर थियो ऐं इलाही एतिरा क़िसा आहिनि न त इहे कीअं आहिनि सु पैशन आहे त असांजो जेको नौजवान आहे हू भटकनि न फेलियर ईंदा इशूज़ ईंदा जीअं ॾिसो न तव्हां अगरि हितां किथे वञण जी कोशिशि कंदा त रस्ते में सिग्नल बि ईंदा ॿिया स्पीड ब्रेकर बि ईंदा सभु कुझु ईंदा इहे इहा ट्रेवलिंग जो हिसो आहे ऐं फेलियर ऐं इशूज़

ऐं हमेशह कल्चर डिपार्टमेंट कोशिशि कई आहे हाणे ॾाढो इनिशिएटिव त कुझु न कुझु बहितरु कंदासीं नवां नवां गैस्ट कंदासीं तव्हांखे सपोट कपिए ऐं पंहिंजे आर्टिस्ट खे ज़रूरु सपोट कयो इनशा अॻिए मिलंदा